महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमी ऐं माली कल्चरल अकादमी जे गॾियल सहकार सां बर्ख साहित्यकार सिंधी ॿोली साहित्य ऐं कल्चर खे ज़िंदह रखण लाइ ऐं उन जे विकास लाइ जीवन अर्पण कंदड़ सदा हयात दादा गोबिंद मालीअ जो 25 ऑगस्ट 2023 ते जन्म उत्सव जय हिंद कॉलेज चर्चगेट मुंबई में मल्हायो वियो। इन ई मौके ते सिंधु सखा संगम जी सुपर डुपर हिट नृत्य नाटिका ओ माय झूलेलाल पेश कई वई। गूगल फाइंड अमर उडेरो लाल झूलेलाल साईं मीटिंग में बिज़ी आहिनि। प्रोग्राम जी शुरुआत झूलन जी मूर्ति अॻियां जोत ॿारे कई वई। जय हिंद कॉलेज जी प्रिंसिपल डॉक्टर विजय दाबोलकर, HR कॉलेज जी प्रिंसिपल पूजा रामचंदानी, मुरली अदनानी, NK शहाणी, माली कल्चरल अकादमी जे चेयरमैन राम जवरानी ऐं सेक्रेटरी शोभा माली चंदनानीअ सभिनी गॾिजी जोत ॿारी। उन बैदि ओ माय झूलेलाल जो पहिरियों अंक पेश कयो वियो। जेको रहमत जो भंडार केर आहे, जेको कंदो माला माल केर आहे, कंदो सब जो बेड़ो पार केर आहे। लाल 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 झूलेलाल, लाल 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 झूलेलाल, लालण जा जाति जो सभई झूलेलाल। इंटरवल में सम्मान ऐं अवार्ड फंक्शन जी शुरुआत में डॉक्टर राम जवरानीअ स्वागती तकरीर कई। माली कल्चर अकेडमी जो चेयरपर्सन श्री राम जवरानी, ट्रेज़रर चंदुर मंगनानी ऐं मां शोभा चंदनानी सेक्रेटरी। असांजी कोशिशि रही आहे त दादा जे ॾेखारियल राह ते अॻिते वधंदा रहूं। त अॼु जो ही प्रोग्राम दादा जे ॾेखारियल राह ते हिकु अॻिते क़दम आहे। हाणे मां माली कल्चर अकेडमी जे चेयरपर्सन राम जवरानी जी खे स्वागती तकरीर करण जे लाइ नींड ॾींदसि। मुंहिंजा दोस्तो, महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकेडमी ऐं माली कल्चरल अकेडमी जी तरफ़ां मंच ते बीठल मुंहिंजे साथियुनि ऐं ॿिया जेके महिमान आहिनि उन्हनि जो ऐं तव्हां सभिनी सिंधियत जे शहदाइनि जो दिलि जे गहराइनि सां स्वागत आहे। असांजी भेण शोभा माली साहिब लाइ तव्हांखे ॿुधायो, पर कुझु लफ़्ज़नि में हू जेको पंहिंजा इमोशन्स पेश करे सघी। मूंखे हिकिड़े उर्दू शाइर जूं कुझु 4 पंक्तियूं यादि थियूं अचनि। फानूस बनकर जिसकी हिफाजत खुद हवा करे, वो शमा भला क्या बुझे जिसे रोशन खुदा करे। फानूस बनकर जिसकी हिफाजत आप जैसे शहदाई सिंधियत के करे, वो शमा भला क्या बुझे जिसे रोशन गोबिंद माली जैसे साहित्यकार आलम करे। श्री महेश सुखरामाणी वर्किंग प्रेसिडेंट जो सम्मान डॉक्टर राम जवरानी शॉल पाए कयो ऐं शोभा माली चंदनानीअ मोमेंटो ॾेई स्वागत कयो। डॉक्टर विजय दाबोलकर, पूजा रामचंदानी, मुरली अदनानी ऐं डॉक्टर बलदेव मटलाणी जो पिणु स्वागत सन्मान कयो वियो। विनय अमेसुर, काजल रामचंदानी, महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमी जे मेंबर आहिनि। वीरू दुलाणी, डॉक्टर संध्या कुंदनानी, निर्मला चावला, शोभा बंभाणी ऐं सचिन निम्बालकर जो मोमेंटो ॾेई सन्मान कयो वियो। शोभा लालचंदानी, नारायण बाबलाणी, माला हरद्वाणी, नेहा चावला ऐं सिंधु सखा संगम जी कर्ता धर्ता जूली तेजवाणीअ खे बि मोमेंटो ॾेई सन्मान कयो वियो। इन ई मौके ते माली कल्चरल अकादमीअ जा अवार्ड ॾिना विया। सिंधियत जे विकास में योगदान लाइ श्री लधाराम नागवानीअ खे लधाराम नागवानी, मां सम्झां थो हुनजो इंट्रोडक्शन जे लाइ काई ज़रूरत न आहे। भारतीय सिंधु सभा जा उहे प्रेसिडेंट रही चुका आहिनि। हुन सां गॾु विवेकानंद एजुकेशन सोसाइटीअ में हुननि जो काफ़ी वॾो योगदान आहे। कमेटीअ ते आहिनि, घणेई संस्थाऊं आहिनि जिन सां हू जुड़ियल आहिनि ऐं चुपचाप, सभ खां वॾी ॻाल्हि उहा आहे कि चुपचाप पंहिंजे शांति के नमूने कार्य कंदा रहिया आहिनि। उहे अॼु साॻी मीटिंग में आहिनि जिते किशू मनसुखाणी साहिबु वियल आहे, सो इन करे उहे बि न अची सघनि। पर हुननि जो होनहार नौजवान जेको हुननि जे नक्शे क़दम ते हली करे अॻियां अचे थो पियो, उनखे असीं अवॉर्ड ॾियणु चाहियूं था पिया। सो प्लीज़ जय
लदाराम नागवानी। जोरदार ताड़ियों दोस्तों। श्री किशु मनसुखाणीअ खे तहलीम जे खेत्र में योगदान लाइ सभिनी खे ख़बर आहे कि सिंधियुनि जा केतिरा कॉलेज आहिनि, तालीम खेत्र में असां केतिरो तमामु उम्दो कमु कयो आहे, त उहो अवॉर्ड आहे असांजे किशु मनसुखानी दादा जे लाइ। मिस्टर किशु मनसुखाणी कंहिं सबब जे करे न पहुची सघियो आहे, छाकाणि सिंधियुनि जा जेके कॉलेजिस आहिनि उन्हनि जी हिकु ख़ासि मीटिंग चैम्बूर में रखी वई आहे। पर जॾहिं मां मिस्टर किशु सां हिन ॻाल्हि लाइ ॻाल्हायो, मूंखे चई असांजा जेके प्रिंसिपल्स आहिनि उन्हनि जे करे असां ट्रस्टी आहियूं, सो असांजे प्रिंसिपल जो सम्मान कयो। सो पूजा रामचंदानी जी उन जे बिहाफ ते अवॉर्ड वठण आया आहिनि। नाउ प्लीज़। श्री बलू चोइथाणीअ खे साहित्य जे खेत्र में योगदान लाइ ही हास्य कवि आहिनि। सिंधियुनि में तव्हां हास्य कवि तमामु घटि ॿुधो हूंदो, या हास्य नज़म हुजे उहा तमामु घटि आहे सिंधियुनि में, त हिकु हास्य कवि असांजो कोहिनूर मिस्टर बलू चोइथानी, हिननि हास्य कविता ते किताब बि लिखिया आहिनि, खिली खोल कपाट ऐं खिलण जी खोराक, ऐं रामायण खे हिननि सिंधीअ में पोइ कयो आहे, ऐं हिननि जूं ऑडियोज़ बि आहिनि, यूट्यूब ते बि आहिनि, ऐं तमामु सुठी हिननि शेवा कई आहे सिंधी साहित्य जी। असांखे तमामु गौर आहे, तमामु फ़ख़ुरु आहे कि अहिड़ा हीरा असांजे सिंधी क़ौम में आहिनि। श्री दौलत रूपाणीअ खे नाटकनि जे खेत्र में योगदान लाइ दौलत रूपानी जे लाइ मां चवंदसि कि 35 सालनि खां ही स्टेज ते अदाकारी करे रहिया आहिनि। लॻभॻि सभिनी सिंधी डायरेक्टरनि सां हिननि कमु कयो आहे। घणे में घणो हिननि भाऊ एसपी मेघाणीअ सां कमु कयो आहे, ऐं सभ खां वधीक हिननि जो मशहूरु नाटक आहे ऑल द बेस्ट। त ज़ोरदार ताड़ियूं हिननि जे लाइ। रोशनी टेकवाणीअ खे संगीत जे खेत्र में योगदान लाइ अवॉर्ड ॾिना विया। रोशनी टेकवाणीअ खे संगीत वसियत में मिलियो आहे। हिन जो नानो मिस्टर राजेश भारद्वाज, उहो गीतकार भी हो, संगीतकार भी हो, त नानो गीतकार संगीतकार हुन केतिरा गाना कंपोज किया। मां रागनी टेकवानी जोरदार ताड़ियों। त हीअ हिनखे वर्से में मिलियो आहे संगीत, ऐं हीअ सूफ़ी कलाम जॾहिं ॻाईंदी आहे तॾहिं सचमुच रूह ताईं पहुचंदा आहिनि उहे कलाम। श्री महेश सुखरामाणीअ तकरीर कंदे सदा हयात गोबिंद मालीअ जो साहित्य में योगदान ऐं सिंधी कल्चर खे फैलाइण लाइ कयल योगदान ते रोशनी विधी। हिंदुस्तान में सिंधी साहित्य जे पहिरीं त्रिमूर्तियुनि में ऐं माणिकनि मां हिकु मूर्ति गोविंद माली साहिबु हुआ। हीउ सिंधियत जे हलचल जो हिकु खंभो हो। सिंधियत जे बाग़ जो माली, सिंधी अदबी संगत जो बानी, नाविल सम्राट, कहाणीकार, मजमून नवीस, नाटक नवीस, हिदायतकार, अदाकार ऐं तर्जुमान हो। उन बैदि नृत्य नाटिका जो ॿियों अंक पेश कयो वियो। लाल झूले सभई चो लाल झूले। थी सघई त मूंखे माफ़ कजे मुंहिंजा भाउ, तुंहिंजो इहो अहसान मां आख़िरी साह ताईं न चुकाए सघंदुसि। भाउर पाण में अहसान कोन कंदा आहिनि, इहा त बसि मुंहिंजे वॾे भाउ हुजण जी फर्ज़ अदाई आहे भाइड़ा। छा आहे न, चङे वक़्त खां पोइ सिंधी ॿुधी रहियो आहियां। उहो ई त अफ़सोस आहे। छा आहे न, हिते नेबरहुड में सिंधीज़ रहंदा ई न आहिनि। हीअ केरु आहे? शी इज़ माई वाइफ। अच्छा, नमस्ते। तव्हां बि सिंधी आहियो? जी हाँ। राकेश, तव्हां त चयो हिते आसे पासे में को बि सिंधी न रहंदो आहे, जेतोणीकि तव्हांजे घर में तव्हां ॿई सिंधी आहियो।
फाथो फाथो हाणे फाथो। हुनखे पाले निपाए वॾो कयो, पंहिंजनि पेरनि ते बीहारियोमांसि। हाणे पर मूंखे कहिड़ी ख़बर हुई त पेरनि ते बीहंदे ई हुनजी रफ़्तार एतिरी वधी वेंदी जो हू मूंखां एतिरो दूर थी वेंदो। प्रोग्राम जे आखिर में शोभा चंदनाणीअ महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकेडमी, जय हिंद कॉलेज मैनेजमेंट, सिंधु सखा संगम ऐं सभिनी जिन भी प्रोग्राम खे शानदार बनाइण में सहकार ॾिनो हो उन्हनि जा थोरा मञिया। दर्शकनि जा भी थोरा मञिया जिन प्रोग्राम में शिरकत करे प्रोग्राम जो शान वधायो। त हिकु ज़ोरदार ताड़ी असांजे सिंधु सखा संगम जे सभिनी कलाकारनि लाइ। ऐं तव्हांजे ताड़ियुनि जे फहके जे विच में मां आमंत्रित करणु चाहींदसि असांजे झूलेलाल साईंअ खे, हीरो पारवाणी ऐं नारद लवीन तेजवाणीअ खे। ज़ोरदार ताड़ियूं। आयो लाल सभई चो ओ माए झूलेलाल। मां सिंधु सखा संगम ऐं जंहिंजी रूह रिहान सभु कुझु आत्मा रूह सिंधु सखा संगम जी जूली तेजवानी ऐं सभिनी कलाकारनि जी बेहद शुक्रगुज़ार आहियां जे हमेशह असांजे सॾत में मोट ॾींदा आहिनि, असांजी कुर्बायती कोठ खे मान ॾेई करे परफॉर्म कंदा आहिनि। ऐं मां सम्झां थी तव्हां सभिनी खे पसंदि बि आयो। यस, इहा ई आहे जो। ऐं मां तव्हांखे ॿुधायां, सिंधी ड्रामो करणु, सिंधी प्रोग्राम करणु कोई मज़ाक कान्हे को। रातियूं ॾींहं जफ़ाकशी करणी पवंदी आहे ऐं घणनि जे साथ ऐं सहकार सां थींदो आहे। मां हिते घणो करे त इन करे स्लाइड्स ते विझी छॾिया हा जय हिंद कॉलेज जा, या जंहिं जी बि मूंखे मदद मिली आहे हर तरह सां। शायदि मां हिते वरी उहो नाला वठंदसि त तव्हांजो टाइम वेंदो। त मां हर हिक जी शुक्रगुज़ार आहियां। महाराष्ट्र राज्य साहित्य अकेडमी जी बि शुक्रगुज़ार आहियां। ऐं सभ खां वधीक तव्हां दर्शकनि जी शुक्रगुज़ार आहियां। तव्हांजे न अचो त प्रोग्राम ई न थिए, मुमकिन ई न थिए। त पंहिंजे लाइ ज़ोरदार ताड़ियूं। दर्शकनि खे ओ माए झूलेलाल नृत्य नाटिका बेहद घणी पसंद आई। हर हिक इन नृत्य नाटिका जी घणी घणी साराह कई। प्रोग्राम हर लिहाज खां बेहद कामयाब रहियो।